देवरू फोन एगो वही से घींच कौन बलिया के फोटो ले ले बार देवरू फोन एगो वही से घींच कौन बलिया के फोटो जुम जहम करी हना ठीक से धरी जुम जहम करी हना ठीक से धरी ऐसा न घीची किया जाए ओठो ले ले बार देवरू फोन एगो वही से घींच कौन बलिया के फोटो सूर्या रिकॉर्डिंग स्टूडियो बीरगंज नेपाल। चमकेला गोरे गोरे गाल अरे तने बता दो हमें समझा दो तने बता दो हमें समझा दो का तोरा मनवा में बा कौनो खोटो ले ले बार देवरू फोन एगो वही से घींच कौन बलिया के फोटो ले ले बार देवरू फोन एगो वही से घींच कौन बलिया के फोटो तने बता दो हमें समझा दो का तोरा मनवा में बा कौनो खोटो ले ले बार देवरू फोन एगो वही से घींच कौन बलिया के फोटो सूर्या रिकॉर्डिंग स्टूडियो बीरगंज नेपाल। मिठू बलमुआ के घींच के पेठा दो मिठू बलमुआ के घींच के पेठा दो शोभा तो बनी तनी हमके देखा दो हीरोइन से है भी निकाल दो फोटो हुआ हीरोइन से है भी निकाल दो फोटो हुआ भले घिंचाई अपन ले ली हनोटो ले ले बार देवरू फोन एगो वही से घींच कौन बलिया के फोटो हाँ हाँ ले ले बार देवरू फोन एगो वही से घींच कौन बलिया के फोटो तने बता दो हमें समझा दो का तोरा मनवा में बा कौनो खोटो ले ले बार देवरू फोन एगो वही से घींच कौन बलिया के फोटो सूर्या रिकॉर्डिंग स्टूडियो बीरगंज नेपाल।